Assalamualaikum everyone. Today we will discuss about future indefinite. गुज़श्ता लेक्चर में हमने आपके सामने पास्ट इंडेफिनेट का स्ट्रक्चर जिक्र किया था। इंशाल्लाह आज के लेक्चर में हम फ्यूचर इंडेफिनेट का स्ट्रक्चर, उसका माना, उसका हेल्पिंग वर्ब और उसका नेगेटिव और इंट्रोगेटिव सेंटेंस कैसे बनता है इस हवाले से डिस्कस करेंगे। जैसा कि आपको ये बात मालूम है कि कुल टेंसेस 12 हैं, उनमें से तीसरे नंबर पर जो टेंस है उसका नाम है फ्यूचर इंडेफिनेट। तो सबसे पहले फ्यूचर इंडेफिनेट का माना। फ्यूचर इंडेफिनेट का माना है फ्यूचर इंडेफिनेट जिससे ये बात मालूम होती है कि आने वाले ज़माने में कोई काम किया जाएगा। जैसे मैं स्कूल जाऊंगा, मैं मुताला करूंगा, मैं मैच जीतूंगा, मैं होमवर्क मुकम्मल करूंगा। तो ये सारे ऐसे जुमले हैं जिनमें ये बात वाज़ेह की जा रही है कि मैं आने वाले ज़माने में ये काम करूंगा। तो ये है फ्यूचर इंडेफिनिट। तो ये हो गई फ्यूचर इंडेफिनिट की तारीफ़। अब दूसरी बात फ्यूचर इंडेफिनेट का स्ट्रक्चर। फ्यूचर इंडेफिनेट का स्ट्रक्चर ये है कि इसमें सबसे पहले सब्जेक्ट को लाया जाता है, उसके बाद हेल्पिंग वर्ब विल या शल को लाया जाता है। शल ये यूज़ होता है आई और वी के लिए, और विल ये यूज़ होता है बाकी सब्जेक्ट्स के लिए। यू हो, शी हो, इट हो, नाउन मुफरद हो, उनके लिए विल यूज़ होता है। और विल ये आई और वी के लिए भी यूज़ हो सकता है। तो बहरहाल सबसे पहले सब्जेक्ट को लाया जाएगा, उसके बाद हेल्पिंग वर्ब विल या शल को लाया जाएगा, और उसके बाद वर्ब की फ़र्स्ट फॉर्म को लाया जाएगा, और आखिर में ऑब्जेक्ट को लाया जाएगा। तो हमें फ्यूचर इंडेफिनेट हासिल हो जाएगा। जैसे आपके सामने मिसाल है, माई फादर विल बे ए न्यू कार टुमारो। मेरे वालिद साहब कल न्यू कार ख़रीदेंगे। तो देखिए इसमें सबसे पहले हमने सब्जेक्ट को लाया, माई फादर ये सब्जेक्ट हैं। उसके बाद हमने लाया हेल्पिंग वर्ब को, वो है विल। उसके बाद हमने लाया बे। बे के माना है ख़रीदना। बे ये फर्स्ट फॉर्म है, बॉट ये सेकंड और थर्ड फॉर्म है। और उसके बाद हमने ए न्यू कार ऑब्जेक्ट को लाया, तो हमें फ्यूचर इंडेफिनिट हासिल हो गया। माई फादर विल बे ए न्यू कार टुमारो। मेरे वालिद साहब कल न्यू कार ख़रीदेंगे। आपके सामने दूसरी मिसाल है, आई विल हेल्प यू विद सम मनी। आई विल हेल्प यू विद सम मनी। मैं आपकी चंद पैसों के साथ मदद करूँगा। तो इसमें सबसे पहले हमने सब्जेक्ट को लाया आई को, उसके बाद हमने हेल्पिंग वर्ब विल को लाया, और उसके बाद हमने वर्ब की फ़र्स्ट फॉर्म हेल्प को लाया, और हमने आखिर में लाया विद सम मनी को। तो हमें फ्यूचर इंडेफिनेट हासिल हो गया। आपके सामने तीसरी मिसाल है, शी will complete her work soon. She will complete her work soon. वो औरत अपना काम जल्दी मुकम्मल करेगी। तो इसमें सबसे पहले हमने शी सब्जेक्ट को लाया, उसके बाद विल हेल्पिंग वर्ब को लाया, और उसके बाद हमने कंप्लीट वर्ब की फ़र्स्ट फॉर्म को लाया, और आखिर में हर वर्क ऑब्जेक्ट को लाया। तो हमें फ्यूचर इंडेफिनेट हासिल हो गया। तो ये है फ्यूचर इंडेफिनेट का स्ट्रक्चर और उसके एग्जांपल्स। अब आखिरी बात रह जाती है कि हम फ्यूचर इंडेफिनेट का इंट्रोगेटिव और नेगेटिव जुमला कैसे बनाएं। तो उसके लिए वही कायदा है जो हम माक़बल में पढ़ते आ रहे हैं कि इंट्रोगेटिव बनाने के लिए हेल्पिंग वर्ब को सब्जेक्ट से पहले रखा जाता है, तो इंट्रोगेटिव हासिल हो जाता है। अब आप उन्हीं मिसालों को देखें।
آپ کے سامنے مثال ہے my father will buy a new car tomorrow. اب ہمیں اس کا انٹروگیٹو چاہیے سوالیہ جملہ، تو کیا کریں گے؟ صرف will کو my father سے پہلے رکھیں گے بس، تو ہمیں انٹروگیٹو حاصل ہو جائے گا. will my father buy a new car tomorrow؟ تو یہ سوالیہ جملہ بن جائے گا کہ کیا میرے والد صاحب کل نیو گاڑی خریدیں گے. she will complete her work soon. وہ عورت اپنا کام جلدی مکمل کرے گی. اب ہمیں اس کا انٹروگیٹو چاہیے تو صرف ایک کام کریں گے، will کو she سے پہلے رکھیں گے. will کو she سے پہلے رکھیں گے تو ہمیں انٹروگیٹو حاصل ہو جائے گا. will she complete her work soon؟ کیا وہ عورت اپنا کام جلدی مکمل کرے گی؟ تو یہ سوالیہ بن گیا. I will help you with some money. میں آپ کی چند پیسوں کے ساتھ مدد کروں گا. تو ہمیں اس کا انٹروگیٹو چاہیے تو صرف ایک کام کریں گے، will کو ایسے پہلے رکھیں گے. will I help you with some money؟ تو یہ انٹروگیٹو بن جائے گا کہ کیا میں آپ کی چند پیسوں کے ساتھ مدد کروں گا. تو یہ ہے انٹروگیٹو بنانے کا اصول اور قاعدہ. اب رہ جاتی ہے آخری بات کہ ہم فیوچر انڈیفینٹ کا نیگیٹو جملہ کیسے بنائیں. تو اس کے لیے وہی رول ہے جو ہم ماقبل میں پڑھتے آ رہے ہیں کہ سبجیکٹ کے بعد آپ ہیلپنگ ورب کے ساتھ نوٹ لگا دیں تو ہمیں نیگیٹو جملہ حاصل ہو جاتا ہے. تو فیوچر انڈیفینٹ کا ہیلپنگ ورب ول ہے تو ہم سبجیکٹ کے بعد will کو لگائیں گے، اس کے بعد نوٹ لگائیں گے تو ہمیں نیگیٹو حاصل ہو جائے گا. جیسے I will help you with some money، میں آپ کی چند پیسوں کے ساتھ مدد کروں گا. اب ہمیں اس کا نیگیٹو چاہیے تو صرف will کے بعد نوٹ لگائیں گے بس. I will not help you with some money، تو یہ نیگیٹو بن جائے گا، میں آپ کی مدد نہیں کروں گا. She will complete her work soon، اپنا کام جلدی مکمل کرے گی. اب ہمیں اس کا نیگیٹو چاہیے تو صرف ایک کام کریں گے، will کے بعد نوٹ لگائیں گے. she will not complete her work soon، وہ عورت اپنا کام جلدی مکمل نہیں کرے گی. my father will buy a new car tomorrow، اب ہمیں اس کا نیگیٹو چاہیے تو صرف ایک کام کریں گے، will کے بعد نوٹ لگائیں گے. my father will not buy a new car tomorrow، میرے والد صاحب کل نیو گاڑی نہیں خرید کریں گے. تو یہ نیگیٹو بن جائے گا. تو یہ تھی مختصر محنت جو آپ کے سامنے پیش کی گئی، جس میں آپ نے سمجھا کہ فیوچر انڈیفینٹ کی تعریف کیا ہے، فیوچر انڈیفینٹ کیسے بنتا ہے، فیوچر انڈیفینٹ کا ہیلپنگ ورب کیا ہے، فیوچر انڈیفینٹ سے انٹروگیٹو اور نیگیٹو جملہ کیسے بنایا جاتا ہے. امید ہے آپ کو یہ آج کا لیکچر سمجھ میں آ گیا ہوگا. اگر پھر بھی کوئی مشکل ہو تو آپ کمنٹ کر کے پوچھ سکتے ہیں. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.